विक्रम थुआ तै। ट्रैक्टरां का पूरा शौक है भाई नै, देख सको चार ट्रैक्टर हैं भाई पै। भाई राम राम, स्वागत है राम राम भाई, आपका भी स्वागत है भाई। अच्छा, एक बात बताओ विक्रम भाई, गेम होई थी बड़ौदा गाम में, कितने पब्लिक आ रही थी और के कुछ मैटर था, कमेटी का के सीन था, पब्लिक का के सीन था भाई? भाई देखो, 18 तारीख के गेम थे, 18-19 तारीख के। जी भाई। तो भाई देखो, पब्लिक तो आपनै पता भाई हरियाणा में आवे आवेगी, नॉर्मली बात है। कई सालां पाछै उरै टोचन का गेम होया था। जी भाई। और ट्रैक्टर भी काफी, 60 ट्रैक्टर के आसपास भाई उरै ट्रैक्टर आ रहे थे। ठीक है। हाँ। अच्छा, जो यो मामला चल रहा है नी भाई रोहित देसवाल का, कि मतलब कि बंदे चोट फेट मार दी, गांव वाले की भी वीडियो आण लग रही है, उसकी भी फिर वीडियो आई है, यू के मामला है भाई? भाई देखो, जो वीडियो आई है वो हमने भी देखी है और वीडियो भी शायद वो काफी चल रही है, दो तीन वीडियो आई हैं कई चैनलों पर। तो भाई उसमें बहुत सारी चीज जो इसी है भाई, जो मिसलीड करने वाली है, मतलब वो भटकाने वाली है भाई, उन बातां कोई तुक कोनी। वह कई बात गलत चल रही है भाई उनमें तो। अच्छा। हाँ। जो गाड़ी पे ईंट बगाई थी, ईंट मारी है गाड़ी के, वे किस्ती मारी थी, कतोड़ तै कतोड़ जावे थे वे? देखो भाई, मैं आपने पूरी बताऊंगा यार। ओड़ै जुकर शाम नै आए गए रोहित और भाई, उस टाइम पे लगभग अंधेरा हो रहा था उस टाइम पे। अच्छा। तो वहाँ आए भाई, आके ट्रैक के भीतर बैठ गए भाई, उनका स्वागत करया। वहाँ आराम तै टोचन देखण लग रहे थे। तो भाई कुछ टाइम बाद ओड़ै के होया, जुकर एक लड़का आया कोई, उसने भाई ड्रिंक कर रखी थी, मतलब उस टाइम पर रोहित नै पता नहीं था ड्रिंक कर गया। वो बोल्या कि भाई मन्नै न्यू फोटो उतरवानी है और मन्नै 10 बालकां में भाई जिद ही लाग रही है, फोटो उतरवानी नहीं, बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती हो जाएगी, अच्छा। तो भाई रोहित गया उस कानी, तो भाई उन्नै देख्या भाई वो काफी ज्यादा नशा में था वो। और उसकी क्लिप भी है भाई, तो उसने गाली भी दी है उस क्लिप में। रोहित तै? रोहित तै नहीं दी किसे तै, मतलब गाली दी उसने, जानी होनी। वो उसमें थोड़ी क्लियर नहीं सुनी उसकी किस्ती गया है। अच्छा। हाँ, तो उन्नै गाली दी भाई, भाई रोहित उड़ै तै भाई चल्या गया। फिर रोहित ने सोचा थोड़ी देर पाछे उड़ै बैठ के जुकर कि भाई क्यों ठंड तो थी है यार उस टाइम पे, कि भाई बाहर बैठे हूँ, ठंड लग गई यार। एक सुमित था उसके गेले, तो उन्नै सुमित तै बोल्या कि भाई चल ठंड लग गई यार, चल चल के गाड़ी में बैठांगे। तो भाई वहाँ गाड़ी की तरफ गए, गाड़ी में बैठते ऊपर तै एक ईंट लगी। मैं तो क्लिप चलो सबने पता है उड़ै के होया था। वो बोल्या कि भाई कदे सीट का लॉक गल गया हो। वो आ फिर दो तीन बार फिर या बात हुई भाई, सेम, हाँ, सेम काम होया उड़ै। फिर उड़ै जुकर बाहर लिकड़ के रोहित बोल्या, भाई जे जिसमें दम है नी भाई तो श्यामी आ जाओ। भाई न्यू लुक के कई बात है भाई, श्यामी तो मारो ना। ग्राउंड तै बाहर की बात है ये? हाँ, ये ग्राउंड तै बाहर की बात है भाई, ये गाड़ी खड़ी थी ग्राउंड तै बाहर। ठीक है। तो फिर वो बोल्या, भाई जे श्यामी आ जाओ किसे में दम है भाई, ये के काम कर रहे हो? हाँ। थोड़ा भाई कई लोग इसे भी थे, इस बात ने मतलब गाम पे ले गए, लेकिन उसका भाई ऐसा कोई मोटिव नहीं था कि उसने गाम तक है, वो कह रहा था भाई ईंट आला था भाई, जिसने ईंटां काम करे है। तो भाई उड़ै फिर गर्मा गर्मी हो गया माहौल, और उसमें क्या होया, भीड़ी में भाई एक ईंट किसी गाम का लड़का का लगी। अच्छा। एक का और का चोट लगी, लेकिन एक का थोड़ी ज्यादा चोट लगी गाम का। तो गर्मा गर्मी हो गया माहौल भाई, वहाँ बोले उड़ै भाई जो बालक उस टाइम पे थे कमेटी वाले। रोहित ने तो वो ईंट कोन चलाई ना, रोहित ने ईंट नहीं चलाई भाई। जिसने मारी। हाँ, जिसने मारी नी उसे पै लगी, रोहित ने नहीं चलाई। ठीक है। तो फिर भाई उड़ै गर्मा गर्मी माहौल हो गया, रोहित और बोले भाई कमेटी वाले, भाई हम जावां, मतलब बलकन गांव वाले ने, कमेटी वाले ने कहा भाई उरा अपना लोग चलो, उनका मान सम्मान करना था। तो मैं बोले यार मान सम्मान फिर ले लें कोई, कोई तो हम घरां जावां भाई, क्योंकि आपने पता भाई थोड़ा इस माहौल में फिर आदमी का दिमाग आउट हो जावे। आउट हो जाए, सही बात है। फिर भाई वो उड़ै तै चल पड़े, ढाबा होटल पे रोटी खाण गए मैं। मतलब उड़ै तै हम तो जावां हाँ, डिग्गे भाई। ढाबा होटल मतलब कितने दूर, कौन सा गाम में, कौन सा? ओड़े उचाणे की बात है। हाँ, उचाणे की बात है, मतलब जो लोकेशन थी नी टोचन की, वह बड़ौदा कर उचाणा का नई अनाज मंडी नहीं जो, उस नई अनाज मंडी का साइड में दिया। ठीक है, और हाँ, किसने करवा रखे थे गेम ये? ये गेम भाई, एक बड़ौदा का एक लड़का था अजय, उसने गेम रखवा रखे थे। और आप उसमें कमेटी के मेंबर थे? हाँ, मैं भी था भाई उसमें कमेटी का मेंबर, लेकिन मैं फिर निकल गया था भाई बाद में। मैं 19 तारीख के 11 बजे तक रहा था, फिर मैं सारा दिन बाहर खड़ा होकर मैंने गेम देखा भाई। ठीक है। हाँ। तो फिर क्या होया भाई, वहाँ उड़ै चले गए। इब जुकर वहाँ बाहर खड़े थे न्यू रोड पे, जुकर आपां उरै खड़े हो जा अपनी, मतलब उड़ै भीतर बालक बैठे हैं, आपां उरै बाहर खड़े हैं। जो बंदा का चोट लग रही थी नी, उस बंदा ने दो जने बीच में बिठा के भाई ले जाण लग रहे थे, उसका पट्टी कराण ले जाते थे या जो भी ले जाते थे। उनमें पाछे एक लड़का बैठा था, वो लड़का जांदा जांदा उन तै गाली दे गया कि मन्नै मरवाए थे ईंट, के बाल पाड़ लिया। अच्छा। मतलब उसकी से वर्डिंग यूज करी। और वो भाई या बात कहंदा है, उनका दुख हो गया भाई। देखो ये भी यार गाड़ी पे थोड़ी आन पहले ईंट बरसी है। और फिर उसे तो यार कोई बंदा न्यू कह के लिकड़ जे तो उतनी झूठा कह या सच्चा कह, देखो वो तो उसती बेरा भाई, ईंट उसे ती बरसवाई या किसती बरसवाई। लेकिन भाई या बात कहंदे उसका पाछे उनकी गाड़ी ले ली भाई। ओके। दुख हो गया, उनकी गाड़ी ले ली। और जो कहो नी भाई, एक स्विफ्ट और पाछा आओ थी भाई, वहाँ घणी चोट मारे रे। वह स्विफ्ट उन्हें की थी, वह बंदे ने न्यू कह के भाई, ओड़ा चाहवा मैं, ओड़ा है जियो तामे। भाई न्यू न्यू। कौन से बंदे थे? रोहित और या उनते दूसरी पार्टी? सोनू और थे उसमें दूसरी गाड़ी में, हाँ। रोहित और तो फॉर्च्यूनर में थे। तो उनती फिर गाड़ी पाछे ले ली भाई। इब वह उनती गाड़ी सुकर शहर में बैठ दिया भाई, उनती भी गाड़ी शहर में बैठ दिया। चोट वाला बंदा भी गल्ले बैठा था? हाँ, गल्ले बैठा था भाई, उस मोटरसाइकिल पर चोट वाला बंदा बीच में बैठा था। ठीक। तो भाई जुकर आगे ही जाएगा, वो के गिरा मोटरसाइकिल पे तै चलदा पता पाछला बंदा था नी, वो कूद गया। अच्छा। जुसा ना न्यू कहा था भाई, तामे किमे कर लियो, मन्ने ईंट मराई दी। ठीक है। वो बंदा कूद गया भाई, उस बंदा का कूददे बाइक का बैलेंस बिगड़ गया और बाइक गिर गया। ठीक है। हाँ, बाइक गिर गया। और वो बंदा उतरदा ही भाज गया, एक दो बंदा उनमें तो उसके पाछे भाज गया। वो उड़ा मैले खेत है भी थे जुकर, कई बार एक दो किल्ला हो जाए, और उस दिन धुंध ज्यादा पड़ा थी भाई। वो बंदा उड़ा दुबक गया भाई फसल में कहवा दे। ठीक है। वो बंदा पाया कोनी। तो वह दो बंदे जो भाई इतना रोहित और थे उनका गला भाई हाथापाई कर ली। अच्छा। और जो भाई कह रहे हैं नी भाई हथियार का यूज करया, हाँ। भाई कोई हथियार नहीं था। और आपने भी वीडियो देखी होगी, हाँ, क्लिप, उसमें कोई हथियार नहीं, सिर्फ हाथापाई चल रही है। बिल्कुल, बिल्कुल। ठीक है नी भाई, तो उनका गला हाथापाई कर दी भाई। ठीक है, और या बात थी। फिर जो दो बंदे थे उन ती भाई इस बात का एक वो कहा था भाई मेरा ईंट, मेरी ईंट, उसका भाई पहले लग रही थी। थप्पड़ चट्टू उनका आपस में हाथापाई मार पिटाई हुई है उनकी, लेकिन कोई हथियार यूज नहीं करया। और कोई इसी बात नहीं थी कि भाई जो मतलब इतना बड़ा बर्डन बना दिया है बात। यार देखो भाई, मैं न्यू कहूँ गलत थी। किसी बंदा का चलो पहला चोट लग रही है, उसके गला हाथापाई आपा न्यू नहीं कहते भाई, वह सही थी, वह गलत थी। लेकिन उस मोमेंट पे भाई दिमाग आधा आदमी का जो इसी मोमेंट हो नी भाई, कई बार आदमी का दिमाग उस टाइम पे काम नहीं करता। नहीं करता, सही बात है। या बात आपने भाई कैमरा आगे बोलने में आपा कह दिया, हाँ, उन ती भी कह दी भाई कुछ भी, लेकिन भाई ओड़ा कोई चीज है नी, न्यू लिस्ट का हिसाब तक चल दी भाई, इस हिसाब तो होगी। ओड़ा अनसोची चीज हो जाए कई बार। हो जा, बिल्कुल हो जा भाई। लेकिन उनका भाई ऐसा कोई मोटिव नहीं था भाई, स्पेशल गाड़ी लाई, अगर हमारी तो बेइज्जती होगी, मैं इन पर बदला तारा नहीं। इसी कोई सलाह नहीं थी भाई उनकी। वो मौका पर आदमी कह गया, तो उनकी भाई पाछे गाड़ी ले ली। फिर के था भाई, यो इतनी चीज होगी, वो घरां बिगे। अगला दिन रोहित ने गाड़ी में वीडियो डाली भाई। हाँ। कि हमने दो तीन का तो पक्का काम कर दिया। हाँ। और भाई न्यू न्यू देखो, इब एक बात आओ यार, इब आपकी भी घणी फैन फॉलोइंग है। तो भाई देखो, जवाब तो भाई सबका देण ने जी करे। जी करे, सही बात है। लेकिन उसती कहा नहीं भाई, उसती कही जो बात कही नहीं, वो ईंट मारण वाले तो कही भाई। उसती कोई गाम का नाम नहीं लिया या किसी और पर्सन का नहीं लिया। इब जिसती ईंट मारी भाई, उसते तो आदमी कहेगा भाई गुस्सा में। ठीक है नी बात है। तो उसती यह बात कह दी, लोग के करे, वो क्लिप जोड़े सिर्फ उसकी कहने वाली। हाँ, हाँ। और वो दूसरी जोड़ा है मार पिटाई वाली, और भाई वायरल लग रहे हैं। वायरल लग रहे हैं, बिल्कुल। इब आप एक बात बताओ भाई, इब तुम भी पत्रकार है, इब you tractor मान लो। भाई मैं ट्रैक्टर की वीडियो बनाऊं, भाई मैं चाहूं जिस ट्रैक्टर ती बुरा भी दिखा सकूं मेरी वीडियो में, हाँ, हाँ। और जो मैं चाहूं इसती अच्छा भी दिखा सकूं। बिल्कुल, कुकरे दिखा ले चाहे। लेकिन बहुत इसे कम पत्रकार है भाई जो दोनों पहलू दिखावा है। हाँ, हाँ। इब इसकी भाई इतने बेरा यार एक चीज ना तो परफेक्ट होंदी, हाँ, हाँ। परफेक्ट कोई चीज नहीं, इसमें चार खास बात है तो भाई चार नुकसान भी है उसके। बिल्कुल, सही बात है। हाँ, या चीज है भाई, यही इसी बात हुई थी। और उनते फिर क्या हुआ भाई, थाना में उनती दरखास्त दरखुस्त दे दी। थाना में दरखास्त उसने दे दी, इसका चोट लग रही थी, या फिर जो सा बच गया था बंदा मोटरसाइकिल ना, उनती नहीं दी भाई। अच्छा। उसका तो नाम ही नहीं आया बोर्ड का, जो गांव में बालका नहीं होगी भाई, मान लिया अपना गांव में है क्या, बालका का चोट मार गया अपने गांव में है क्या। तो उनती दरखास्त दे दी भाई। दरखास्त में भी देखो, अपन न्यू नहीं कहते, चलो कानूनी कार्रवाई है भाई, अगर उनती लाग गया गलत होया किसे गले, तो भाई कानूनी कार्रवाई करो, हक बने भाई सबका। उनती भाई दरखास्त दे दी। तो के था भाई, फिर बात हुई उन लोग भाई, फोन तो जावेगा भाई प्रशासन का भाई, न्यू तरफ आ रही है, उनकी बातचीत होगी थी। उनती या कह दी थी भाई, 10 माणस म्हारे आ जाएंगे, 10 माणस थारे कड़े, बीच में भाई पंचायती हिसाब का समझौता कर लियो, कोई बात नहीं। कोई बात नहीं, सही बात है। फिर भाई वह उसका बापू और, शायद 3 दिन की बात होगी, आए थे और उसका पापा और सारे उरे थाना में के गए थे। नीसू का बापू और आए थे। हाँ, लेकिन उनती के डिमांड करी भाई कि म्हारे आड़े आके माफी मांगेगा और न्यू वीडियो गेड़ेगा, मतलब इसी प्लान कर रहे थे। नहीं, ये कौन है जो बंदा, मतलब कि न्यू को है कि भाई उरा आके माफी मांगा, या कोई गांव की पंचायत है? उसमें भाई बेरा के कई, मतलब गांव में के हैं ज्यादा माणस, तो उसमें, अच्छा। गांव की पंचायत है, सही माणस भी बहुत हो भाई, इतना बेरा देखो, सारे माणस एक से नहीं होंदे। कई बार के हो, एक माणस ऐसा हो, सारे का हाथ लाए रख, हाँ, यूं काम न्यू कर दे, यूं काम सही बात है, बिल्कुल है। इसी बात देखो, गलत काम होया उसका होना चाहिए भाई, सोल्यूशन होना चाहिए, नहीं तो आपने बेरा भाई सारा समाज का सिस्टम ही बिगड़ जा, बिल्कुल। और मैं तेरे को भाई थाना दे ही बढ़िया जो अपना पंचायत वाला सिस्टम हो नी, वो सही हो है, बिना किसी खर्च पानी का। पानी का, बिल्कुल, बिल्कुल। हाँ, बिल्कुल जायज हो जाए। थाना तो ठाडा घर है भाई, ओड़ा हाँ, ओड़ा तो भाई पीसे तेरे ते दे दिए, 50,000 तेरे पक्ष की बात होगी, दूसरा ही ना सुनवाई ना हो रहा। फिर भी वो न्यू भी कहने तैयार थे, मैं म्हारी गलती मानने तैयार हाँ। इब देखे भी न्यू तो जमा कोई इतनी बड़े बड़े मर्डर हैं, वह कोनी पकड़े जा रहे भाई लोगां पे। या तो बातें कुछ कोनी। कितने क्राइम है भाई अपना में। बिल्कुल, बिल्कुल। अपना हरियाणा में इतने क्राइम है भाई, रोज के बेरा नहीं क्या कौन किसका गोली मारा भाई, उनकी, उन बदल कोई नहीं मुद्दा ठांदा। कोई नहीं मुद्दा ठांदा, या छोटी बात ही आपस में अपनी होगी, थप्पड़ चट्टू की राम दे बैठ के सुलझा दियो, कोई हथियार नहीं तो ऐसा हो सकता। लेकिन इस बात का भाई आपने ही बताया, या थी कुछ और, या बात मतलब अलग तरीका तो ऊपर फैला दी भाई। पेश कर दिया। हाँ। हाँ, हाँ, बिल्कुल। अच्छा, जो जिसका चोट लग रही नहीं है, उनकी फैमिली के लिए बातचीत हुई है किमें, रोहित और की किमें? भाई, जो कमेटी वाले थे नी, जो गांव का भाई खेल रहा था, उसका पापा और ती बात करी है। अच्छा। और उनका आपस में पर्सनली लिहाज भी है, अच्छा। बरतेवा है उनका। हाँ, तो मैं मतलब ठीक है।